जइहा भाती लो भरी गाय हवाले वाले तुझे खोजा देखो पूरा ये भैया लोग और 100 रुपया पुरस्कार हमारे भैया पिंटू यादव जी जयनगर मोहम्मदाबाद और श्री रंगीला यादव जी कोटवा नारायणपुर से 100 रुपया 51 रुपया पुरस्कार और श्री गल्लू यादव जी सलारपुर से 100 रुपया बहुत बड़ा। सेना मारी गई ज्वाला सिंह की लड़ाई के मैदान में अकेला बचा है ज्वाला जाय के माई भगवती माई बन सकते वही दुर्गा के मंदिर में जाके मंदिर में गिर गई कहता कि माई कहली करे बिहारा हो गई कहता कि मार के मोया मैं लौड़ लगे भाला लगे खेतले बड़ा सा कहली कि भाग तोर काम खत्म काम खत्म भाग जाओ कलश की माई हमर जान बचाता कहली जान बची है शरीर पर सोनवा रानी के लेके भगल बियाह करे खातिर ना कहले न बियाह कैसे करी पीछे में लौर भाला लेके आ गेल सो त दुर्गा माई कहली त तो सही ना कहले वाली के ले जाके 6 महीना के बाद बियाह करिए तो सही है कहल कि छठ बंधन निपट बियाह अब देरी कइले है ना जान तारा बचौला के कही उपाय बा कि तोर लड़की से बियाह अब आल्हा को लड़का करी आई ओ माई दुश्मन का लड़का कल की है जब तू ना कइले तो अपन लड़की दे कल की जल्दी भाग गया से आजा के आल्हा उदल इंदल के गोड़ पे गिर के क्षमा मांग ले आल्हा के समझी में डाले में बिरहा के आखिरी भाग